जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जिला कबीरधाम के द्वारा जिला शिक्षा अधिकारी ल निलंबित करे के मांग ल लेके ज्ञापन सौंपे गइस। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रदेश उपाध्यक्ष धीरज सिंह के अगुवाई म कार्यकर्ता मन कलेक्टर कबीरधाम ल ज्ञापन सौंपिस। समाचार पत्र म छपे खबर के हवाला देत जनता कांग्रेस ह प्रधान पाठक पदोन्नति म लेन-देन के आरोप लगाइस। अजीत जोगी युवा मोर्चा के जिला अध्यक्ष अश्वनी यदु ह कहिस के पूर्व म भी हमर द्वारा ये विषय ल लेके उच्च शिक्षा मंत्री के नाम ज्ञापन सौंपे गे रिहिस, लेकिन कार्यवाही नइ होय ले एमन परेशान हे। शालेय शिक्षक संघ अउ तृतीय वर्ग कर्मचारी द्वारा स्पष्ट आरोप लगाए गइस के पोस्टिंग के नाव म शिक्षा विभाग के उच्च अधिकारी द्वारा वसूली करे जावत हे, जेन ह दुर्भाग्यपूर्ण, शर्मनाक अउ निंदनीय हे। कवर्धा जिले में शिक्षक साथियों का पदोन्नति का और उनके पोस्टिंग का काम पिछले एक सप्ताह से जारी है, जहां पर पिछले दो दिनों से हमारे जिले के प्रमुख अखबारों में देखने को मिल रहा है कि जो पोस्टिंग हो रही है, उस पे 50,000 से 1 लाख रुपए यहाँ के अधिकारियों द्वारा घूस के तौर पर लिया जा रहा है और मनचाहा पोस्टिंग दिया जा रहा है, जिसके विरोध में, जिसकी सत्यता के जांच के लिए और हमारे जिले के डीईओ साहब के निलंबन की कार्रवाई की मांग को लेकर जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जे के द्वारा आज माननीय कलेक्टर महोदय को ज्ञापन सौंपा गया है। शिक्षक पदोन्नति के विषय को लेके हमने, चाहे उच्च शिक्षा मंत्री हो या सरकार हो, इनके संज्ञान में इस बात को डाला था कि प्रधान पाठक पदोन्नति को लेके अभी पैसे के लेन देन की बात चल रही है और ये स्पष्ट हो गया है। आज के डेट पे तृतीय वर्ग शिक्षक संघ ने लिखित आवेदन दिया है कि जिला शिक्षा अधिकारी के द्वारा पैसे के लेन देन की बात की जा रही है। हम आज कलेक्टर साहब से मिलकर ये आवेदन किए हैं और निवेदन किए हैं कि इस विषय पे जांच हो। भ्रष्ट जनता कांग्रेस जे के अपने बैनर तले माननीय जिला कलेक्टर कबीरधाम शर्मा सर को आज हम लोगों ने ज्ञापन के माध्यम से एक बात अवगत कराया है कि जो अभी शिक्षकों से हेडमास्टर के लिए जो पदोन्नति हो रही है, उसमें कहीं ना कहीं भ्रष्टाचार का आलम मचा हुआ है। शिक्षा विभाग के जो हेड है यहाँ के डीईओ साहब, उनके द्वारा लेन देन की बातें सामने आ रही हैं कि उन्होंने लोगों को मनचाहा पोस्ट देने के लिए लंबी मोटी रकम वसूली है।